कि बड़ा दिन बाद गावे नाच आइल बावे देखिए बाबा तो हरे बाबे मान लो कि हम एक मरा धनी फिनावत नहीं हम हकीकत में थोड़े हम कैसे मान ले हो बड़ा दिन बाद गावे नाच आइल बावे और मारे ने हम जब देखे आज के रात रही हमारे तनावे अरे कहिए के चलता जिकिरिया माया तिलक कइल बनो तिलक में फंक्शन बा जो ई फंक्शन के पहले ही से प्रचार रहेला हां जी आपस में लोग बतियावेला इहे बतियावेला के चले के बकू झाड़ झूल के बड़ा नाच में अरे अरवा नाच आवता चले के हां ओहे मर्दा कहता ओहे मर्दा का अरे बड़ा दिन बाद गावे नाच आइल बावे आज के रात रही हमारे तनावे इतना बात मेरा सुन ले हंसे एकरा बाद हाई पर अब आगे बोला हाई पर का मतलब समझो ना ब्रेन हैक करेगा दरो दिमाग को हाई पर होला हैं मेरा रुआ कहत दिया लाल खुटी बोले लगी कि सती हजनी नाचनिया के हाय हाय ठीक बना ना देखे जा लेकिन एगो बात सुन लो ब्रजेश भैया हम घरे तक खबर लेके जाएंगे आप पढ़ रहे हैं अरे सती हजनी नाचनिया के भीरिया बात में हरी के गिरिया कैसे सती हजनी नाचनिया के उड़ान वाला जब एकदम मिजाज होला मिजाज एकदम दुगुना अरे सती हजनी नाचनिया के Thank you.